नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। आदिवासी जमीन के छीनना नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। हाइक ना के हमनी कर कैसन करके हमिन रंगामाटी स्पिलिंग में पानी भरीला, कोई देखे ना, कोई नहीं देखे ना। हमिन गंदा नाला कर कीड़ा कर पानी के हमिन खाइला, लेकिन कोई नहीं देखे ना। और हमिन कर जगह में आज सबका नजर पड़ल है, एहे जगह में हमर नजर पड़ल है। प्रधान का जानी, प्रधान अपन पेट के देखो थे, प्रधान सिर्फ अपन के देखो थे, वो हमने के नहीं देखो थे। यहाँ तक कि हमर घर कैसन पानी चुएला, कैसन हमर गुजारा चलेला, से के कोई नहीं देखे ना। जोहार, नमस्कार, प्राइम सादरी में रौरम का स्वागत है। आज हमरे मने माल प्रखंड कर रंगामाटी चाय बागान कर SF division में उपस्थित आई और आज हमरे यहाँ देख सकते जे काफ़ी सारा रंगामाटी कर आदि मने यहाँ कर जे वर्कर मन हकाए, बागान कर जे वर्कर मने, यहाँ कर जे स्थानीय वासी मन हकाए, आज ये SF division कर क्षेत्र में यहाँ आज ये एरिया में उपस्थित हैं और साथ ही साथ यहाँ पुलिस प्रशासन भी उपस्थित है। खास कारण ये है कि जे यहाँ इस जगह में CM आवास बने के लिए जाते हैं। यहाँ SF division में, रंगामाटी के SF division में यहाँ CM आवास बने कर, लेकिन यहाँ नापा नापी होते और नापे के, लेकिन जब यहाँ प्रशासन उपस्थित होला तो रंगामाटी कर आदमी मने एक साथ में सबको निकल के यहाँ जमाव है के आज यहाँ विरोध प्रदर्शन करत है उमने और एक साथ में मिल के उमन कर ई कहना के विरोध प्रदर्शन करते हुए उमन कहे के लिए चाहे ना कि ई जगह में उमने कई सालों से मन कर पुरखा पुरखा से लेके इस जगह में उमने यहाँ खेती बाड़ी करते आवत है, यहाँ धान रोपते आवत है और सब्जी उब्जी रोपते आवत है। उमन का परिवार इस जगह से चलेला के उमने कहता है और आज अचानक से यहाँ CM आवास अगर बनी तो उमन कर परिवार चलाई कर, लेकिन उमन खेती बाड़ी कहाँ से कर पाए के उमन कर कहना के इकरे। लेकिन आज हमरे यहाँ ई भी देख चाहिए और इस जगह में आज स्थानीय वासी मने उपस्थित होए के उमन कर कहना है कि अगर CM आवास बनत है तो यहाँ से कहीं और बनो। हाँ, उमन कर कहना है कि CM आवास का लेकिन हमरे विरोध नहीं करते, लेकिन हमरे का जमीन हमें के लागे कही के उमन आज यहाँ जमीन कर, लेकिन उमन डिमांड करते हुए यहाँ जमा हुआ है। तो हमरे देखो यहाँ कर स्थानीय वासी से भी बात करब, साथ ही साथ यहाँ के जे अधिकारी मन है उमन से भी बात करब जे का विषय के लेके इतना झमेला, यहाँ एगो अलग सा माहौल यहाँ क्रिएट होते, तो ई विषय के जरूर हमें विस्तार से जानब। दादा देख, समस्या है, समस्या बहुत बड़े गंभीर समस्या है। ये जे जगह जमीन तुही देखो था, ये जगह जमीन हमन पुरखा कर जमीन है के। ये जमीन पुरखा कर है के वेस्टलैंड गांव कर गाँव। ये जमीन है के रंगामाटी टी स्टेट, रंगामाटी चाय बागान कर जमीन है के। मतलब आए तो रंगामाटी चाय बागान के अंतर्गत में पड़ेल, पर ये जमीन हमार जोतल कराल जमीन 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 है के। का होला जाए यहाँ कर मन प्रशासन मन? यहाँ का प्रशासन आए कर कारण है कि ई मन कर एक तो जबरन प्रयास है कि ई मन यहाँ CM आसना की स्थापना करवाए। स्थापना करे कर बाद में कुछ जे एरिया है कि हमारे एरिया में स्थापना करवाए। एकर से तो फायदा है मन कर होए वाला है, हमार कोनो होए वाला ना के। जाहिर सा बात है कि as a government से, गवर्नमेंट के हिसाब से जे प्रोजेक्ट जे कुछ हमिन के मिली तो हमार जे जमीन है कि उस जमीन के बदले हमिन के उ सब नी हमिन के जे देवे के चाहिए, मन उ सब चीज़ नहीं देवाइन। काहे कि हमिन के गुमराह करके रख के हमिन के कुछो नहीं मिले सकेला। हमें हमार बस इतने ही डिमांड है कि हमिन के जे जमीन है, जे हमार पुरखा जमीन है, हमिन वही पुरखा जमीन ही चाहिए हमिन के। हमिन के ऊपर खतियान चाहिए, हमिन के ऊपर पट्टा चाहिए और अच्छा, CM Awas Yojana बनल से तो इनके फायदा ही होगा नहीं यहाँ CM? हो सकल, CM आदमी से बहुत के फायदा हो सकल, पर हमिन के फायदा नहीं। हमार जमीन ऊपर बनी और हमिन के नुकसानी होए। हमिन हमिन हाँ, जे फायदा होई एज ए यहाँ कर जे मंत्री संत्री हैं वो मन कर फायदा होई, जे मन कर लीडर चला चुते हैं वो मन कर फायदा है, पर हमार कोनो फायदा नहीं है। अगर कर्मसंस्थान होता है, आप लोगों को उधर काम दिया जाता है या मुआवजा दिया जाता है, तो आप लोग क्या राजी है? नहीं, काम वाला तो बात हम यही बोलेगा कि ये जो ये है ना, काम का कोई गारंटी नहीं है। यहाँ का कोई स्कीम नहीं है कि वो काम इस बार देगा कि वो पीढ़ी दर पीढ़ी नहीं देगा। जमीन तो पीढ़ी दर पीढ़ी रहता है, काम पीढ़ी दर पीढ़ी नहीं होगा ना। ये रेलवाही वाला जॉब तो नहीं है कि पीढ़ी दर पीढ़ी होगा। ये तो बस इस साल होगा, नेक्स्ट ईयर खत्म। उसमें तो हम लोग को जमीन चला जाएगा तो क्या करेगा? ऐसे में तो लगभग कितना आदमी मतलब जमीन है? मोटा मोटी यहाँ हमार ई एरिया में खाली 100-150 आदमी से भी ज़्यादा ज़मीन है खाली ई साइड कर। वो बटे और अलग है, वो बटे और अलग है। मोटा मोटी हमारे यहाँ 300 हेक्टर, 3000 हेक्टर जमीन खाली एक रंगामाटी में। कि मतलब यहाँ CM आवास ना बनो? हमिन नहीं, हमिन यह चाहते कि हमिन हमिन अपन जगह में हमिन CM आवास ना बनाए नहीं दो। हमिन के CM आवास बनी, उकर से कोनो आपत्ति ना के, कोनो ऐतराज ना के। उमन बनाए सकें, उमन एकदम दिल खोल के बनाए सकें, पर हमार अपन जगह में हमिन बनाए देख नहीं चाहते। उमन दूसरा कोनो जगह देख के बनाए सकें। खाली बहुत ऐसे जगह, खाली जगह है, वहाँ उन बनाए सकें, पर हमिन अपन भूमि में, अपन जगह में, जोतल कोड़ाल जगह में हमिन CM आवास बनाए कर कोई अनुमति, परमिशन नहीं देवे। कि हमनी गरीब दुखी हमिन कहाँ जाब? उ जे बड़े बड़े आदमी हैं उमन तो कहाँ भी जमीन किन के बना सकेला, लेकिन हमिन कहाँ जाए के बनाए नहीं सकब। हमार बुक में एखन तक भी हमार जगह जे ताला पैसा ढुकेले 2000, ओहे है के हमार। रोटी रोज हमार वही गुजारा है कि ओकरे से हमार गुजारा चले। और ये जे खेत तो नहीं देखो था, ये तो हमार पूर्वजों का रह के ये खेत मन से हमार गुजारा चलेला। हम इनकर पढ़ाई लिखाई 10 क्लास से बगरा हम इन पढ़ाई नहीं सकेला और हमार छुआ पुता मन के का हियाँ काम देबाई? हाँ, नहीं देबाई। खूब छुआ, बहुत से बहुत छुआ मन 5 क्लास ऊपर पढ़े के नहीं सके ना। का लेके पढ़े के नहीं सके? हमनी कर तलब न खे, हमार पैसा न खे, से हम पढ़े के नहीं सकीला न के लाइट जे हियाँ बनात है नहीं, हम इनकर लाइ पेट में लात मारे था। मने हमार पेट में लात मारत है। हमनी घर का हाइक ना खे। हमनी कर कैसन कर के हम रंगामाटी स्पिलिंग में पानी भरीला, कोई देखे ना, कोई नहीं देखे ना। हम गंदा नाला कर कीड़ा कर पानी के हम खाइला, लेकिन कोई नहीं देखे ना। और हम कर जगह में आज सबका नजर पड़ल है कि एहे जगह में हमर नजर पड़ल है। तो ये तो प्रधानमंत्री हैं तो मुझे नहीं जानकारी। प्रधान का जानी? प्रधान अपन पेट के देखो थे, प्रधान सिर्फ अपन के देखो थे, वो हमने के नहीं देखो थे। यहाँ तक कि हमर घर कैसन पानी चुएला, कैसन हमर गुजारा चलेला, से के कोई नहीं देखे ना। आपका जमीन है इधर? हाँ सर, यही है हम लोग का जमीन। तो आप क्या चाहते हैं? हम नहीं देगा सर। अगर इसे दे देगा तो हम मर जाएगा सर। आपका नाम क्या है? हमारा नाम लक्खी लोहार है सर। ये जमीन में तोरे मने खेती करल? हम इन खेती करेला, हम इन बारी लगाही। हमार ओदे सब्जी भी है, हमार सब्जी सब्जी सब लगाही। हमार हमार सब्जी उब्जी सब है हमार बारी में गिन और हम यहाँ खेती बारी करेला। हम दिन ना रात हम गोरु गधा लेके खाटीला, तबे हमार गुजारा चलेला। लेकिन का चाहत? हम नहीं चाहती, हम इन विनती कर रही थी, हम इन निवेदन कर रही थी सरकार से कि हमार जमीन हमार से ना लुटक, काले कि ओहे हमार गुजारा है के, हमार भविष्य ओहे है के। हम इनके 10 क्लास ऊपर, हम इनके कोनो जगह नौकरी नहीं मिली हमार बेटा बेटी के और हियाँ पानी होल भी हम इनके नौकरी नहीं देबाई। मैं यह कहे चाहो ना, मैं विनती करूँ, मैं प्रार्थना करूँ सरकार मन से, मैं रिक्वेस्ट रखो ना कि हमार जमीन हमार से ना लेगो। अगर कोनो देवे कर बात कर रहे कहले का मान देबा? काल के मानो, हम इनके नहीं देबाई, काल के हम उतना लायक ना कि हम उतना पढ़ा लिखा ना, किसे ला हमनी के नहीं देबाई। तो ऐसे अभी घबराइए मत कि अभी गवर्नमेंट फोर्सफुली आप लोगों के साथ ले रहा है। माने जबरदस्ती जमीन नहीं लेगा आप लोग का? हाँ, आप लोग से बात जबरदस्ती करके। लेना होता। बागान का मैनेजर जब बोल दिया तो टेंशन क्या? जब तक बात आप लोग का साला नहीं होगा तब तक वो वाला बात नहीं है, हम लोग का रहने का। काम बात तो होगा ना, सबके साथ बात होगा, कोई बात नहीं है। आप लोग पहले बात कीजिए। देखिए, आप लोग को पहले ही पता है कि इससे पहले भी एक मुद्दा उठ के आया था कि यहाँ पे सीएम आवास योजना बनाने नहीं देंगे, ऐसा चिंता अपना कर रहा था। लेकिन अभी जो तो रंगामाटी बागान का ही मैटर आ गया यहाँ पे, रंगामाटी पूरा बागान का निवासी लोग से भी मैं अनुरोध करूँगा और जिसका जिसका ज़मीन पहुँच रहा है, जिसका अंडर ज़मीन तो आ रहा है, उन लोग से भी अनुरोध करूँगा, इतना बड़ा सीएम आवास बनना जा रहा है, सारा डुअर्स का एक रंगामाटी बागान ई बागान को देखेगा कि सीएम आवास जो रंगामाटी बागान, कोई भी सीएम आए, वो ये रंगामाटी माटी में प्रवेश करेगा। हम अपना दुख सुख को उनको शेयर कर पाएंगे, अपना डेवलपमेंट के बारे में शेयर कर पाएंगे। ये अच्छा अपॉर्चुनिटी हम डुअर्स वासी को मैं अनुरोध करूंगा, हाथ जोड़ के अनुरोध करूंगा, ये आवास, सीएम आवास ये रंगामाटी के माटी में ही बने। सभी का सहयोगिता का दरकार है। आप इस मैटर में हमें रंगामाटी ग्राम पंचायत के हिसाब से आप लोग से सभी से निवेदन है, आप लोग सब कोऑपरेट कीजिए, हेल्प कीजिए, मदद कीजिए। जय रंगामाटी उन्नयन के देखते हुए आप लोग मदद कीजिए, यही मैं आशा और भरोसा रखूँगा। जो लोगों का जमीन पड़ रहा है, वो लोगों को कैसे क्षतिपूर्ण या सब अलॉटमेंट फिर ये किया? वो तो जब तक हम लोग उन लोग से नहीं बैठेंगे। आज आने के बाद मुझे मालूम चला कि कहाँ से कहाँ तक ये लैंड ऑक्यूपाई हो रहा है सीएम आवास के लिए। इससे पहले तो मुझे मालूम नहीं था। अभी जिसका जिसका लैंड उसमें पड़ रहा है, उससे हम लोग बैठेंगे, उसका चिंता भावना, उसका इच्छा प्रकट क्या है, उसका चिंता भावना क्या है, उससे बैठ के हम लोग बैठेंगे, उसके बाद ही सिद्धांत लेंगे। लेकिन आप लोगों के माध्यम से ये बताना चाहता हूँ कि उनका इजाज़त के बिना यहाँ पे हम लोग कुछ करने वाले नहीं हैं। उन लोग का सहयोगिता का द्वारा ही जो होगा, उन लोग का सहमत से ही जो होगा, उन लोग का सहमत से ही करेंगे।